जोहार मोर प्यारे मित्रों, आज हम बात करब वीडियो में नागपुर इंडस्ट्री की सबसे फेमस गाना अभी का ट्रेंडिंग जोन, जे गाना का नाम है के रानी मन सुन होबा, गाना के जरूर सुन होबा, जे गाना का नाम है के कैमरन वाली मैडम। हाय हाय हाय, रवि गाना की सुन चुकी और मैं ई गाना के एक बार ना 50 बार सुन हो कम से कम। पूरा नागपुरी इंडस्ट्री में ये गाना ट्रेंड में चलत है। गाना भाई, गाना इतना जबरदस्त है, इतना जबरदस्त है कि मैं का कहबू। ये गाना का म्यूजिक से लेकर के लिरिक्स तक भाई काफी कमाल के है और ये गाना के गाले हैं एकदम कोयल जैसन आवाज में नागपुरी इंडस्ट्री के superstar singer mister Ignesh दादा। और ये गाना के वीडियो में एगो डांस स्टेप बड़ा फेमस है, जैसे गाना कर म्यूजिक बजे लगी वैसे वैसे तीनों एक्टर मन ऐसे का गजब कर ऐसे ऐसे डांडा हिलावे, मुझे काफी मुरुक मतलब मस्त लगत है गाना। और भाई गाना कर लिरिक्स तो हार्ड है ही, म्यूजिक तो बहुत हार्ड है। बुबई दादा कर देवल म्यूजिक भाई काफी गजब कर है, कोई कर जोड़ा नखे। मतलब कैमरामैन से रिलेटेड और नागपुरी इंडस्ट्री में गाना है सोनू मुंडा जी कर, वो गाना अभी 5 मिलियन से plus views cross कर चुके हैं, लेकिन वो गाना में उतना रस नहीं मिलक जितना इग्नेश दादा कर गाना में मिलत है। मतलब इग्नेश दादा कर ई गाना सुने के बाद दिल में कुछ अलगे फीलिंग आवे लगे। गाना कर मुखड़ा में एगो लाइन है, जाना था कौन, व्हाट्सएप का डीपी में लगाएंगे, व्हाट्सएप का डीपी में लगाएंगे, व्हाट्सएप का डीपी में लगाएंगे। हाँ, तो ई वाला लाइन जब बाजेला नी और जब मैं सोनू नानी तो लगेला कि मैं डुभुक डुभुक डांस करे लगे, ऐसा लागेला। अंतरा सुनबानी तो अंतरा में एगो बड़ा बढ़िया वर्ड डालल है। हाँ, मैं ई लाइन के बात करत हूँ, कुछ इस प्रकार है, काला काला फेस मेरा कलर कर दो, पीछे वाला सीन थोड़ा ब्लर कर दो, काला काला फेस मेरा कलर कर लो, पीछे वाला सीन को ब्लर कर दो, थोड़ा ब्लर कर दो ना रे। मतलब काफी गजब का राइमिंग वर्ड मिला के लिखले हैं। और ये गाना के लिखली पता है अफरोज आलम जी, तो भाई काफी तो गजब कर लिरिक्स है और अंतरे में भी काफी गजब गजब कर वर्ड डालल गेल है। और ये गाना इंस्टा में ट्रेंडिंग कर रहे थे और ये गाना में रील वीडियो बन जा है 168K से प्लस रील्स बन जा है। और दादा ये गाना कर थोड़ा सा दूसरा अंतरा में जाबा नहीं तो दूसरों अंतरा में भी एकदम जहर डाल के रख दिले हैं। अफरोज आलम कर कोई जवाब न थे, इतना हार्ड लिरिक्स भाई। अब देखू रौरे मोके नहीं कहब कि मैं गाना की इतना तारीफ करत हूँ, दादा गाने ऐसा है तारीफ करे लायक कि मैं इतना भी तारीफ कर लो फिर भी कम पड़ गया दादा, फिर भी बहुत कम पड़ गया। गाना काफी मजेदार है। और ये गाना कर लास्ट वाला अंतरा में ई लाइनिया, हाँ भाई ये ही लाइनिया काफी ट्रेंडिंग कर रहे थे। थोड़ा मारेंगे स्टाइल, रुको मैडम कर दो हमको स्माइल, हमको स्माइल। अब बुबई दादा कर म्यूजिक मुझे तो काफी बेस लागल, काफी कमाल का म्यूजिक देले हैं बुबई दादा। तो भाई ये गाना करते जोड़ा ना कि हालांकि गाना अभी तक यूट्यूब में 1.6 मिलियन से plus views cross कर चुके और लाइक 24,000। और बाकी रावरे मन ये गाने की कई बार सुन चुका, कमेंट करके जरूर बताबा। भाई मौके तो लगेला कि 50-60 बार से कम नहीं सुनले होबा, काहे से कि जितने सुनबा नहीं उतने ही बेस लगेला गाना, दिले नहीं भरेला। हाँ दिले नहीं भरेला, एकदम बड़ा सुकून मिलेला, का मधुर आवाज में है गाना, ओए होए होए दिल के छू देवत है गाना, बने के चाहिए तो ऐसा। और इग्नेशो दादा का आवाज भाई का कहबू मैं, कोयल से भी बेहतरीन है, एकदम पूरा मीठ है। फीमेल सिंगर तो एक सामने फेल हो जाबा। हाँ अगर अभी तक रहे पिछवाई जाही नहीं देखी गाना कर फुल वीडियो ने तो मैं वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक दे देने हूँ, एक बार जरूर देखबा। तो वीडियो के लास्ट तक देखे खातिर रौरे के बहुत बहुत धन्यवाद। मिलत ही हम नेक्स्ट वीडियो में। मोर बटे से झारखंड जोहार है, अपन ख्याल रखबा, बाय बाय।